जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं वासु पटेल और मैं हूँ अभी गुरुदेव स्टूडियो कुरुद में। तो गुरुदेव स्टूडियो कुरुद से मोर एक ठो गणेश चतुर्थी वाला गाना रिलीज होने वाला है 2 दिन बाद। तो आज गाना के डबिंग रहिस हे, जेमे संगीत दे हे राधे भैया। तो राधे भैया ला तो आप जानत हो, अगर नहीं जानत हो तो यूट्यूब में राधे साहू बेंजो करके सर्च करहू तो बहुत सारा जानकारी ओकर बारे में आप ला मिल जाही। म्यूजिशियन हरे जो कि बहुत बड़े बड़े स्टूडियो में अपन म्यूजिक डायरेक्शन करथे। और यहाँ गुरुदेव डीजे कुरुद करके एक डीजे हे और वो भैया के अभी रिकॉर्डिंग स्टूडियो भी हे। तो कुरुद में हवय, पुराना मंडी के पास। अगर आप ला भी गाना वाना गाना होही तो फिर आप कुरुद में आके अपन गाना रिकॉर्डिंग करवा सकथो। और जो मोर गणेश वाला गाना आने वाला है, ओला जरूर सुनहू और अपन मया दुलार दहू, ताकि आगे और मैं गाना बना सकूं। अगर अच्छा खासा व्यू आ जाही, अच्छा खासा लाइक आही, अच्छा शेयर करहू तभे आही, और अच्छा शेयर कर दहू तो आगे मैं और गाना लाते रहूं अपन चैनल में। तो जो गाना हम बना हन, बहुत ही अच्छा गाना है। अभी थोड़ा थोड़ा आप ला साउंड यहाँ से आत होही। तो ये खाली एक ठो जानकारी दे के लिए मैं वीडियो बना हूँ कि मोर गाना आने वाला है। तो बहुत ही जल्दी मैं अपन यूट्यूब चैनल में गाना ला दूँ, जो वासु पटेल सीजी वाला चैनल है ओमे, जेमे बहुत ही अच्छा वर्क होए, बहुत ही अच्छा ओकर म्यूजिक बने हे और बहुत ही अच्छा गाना के शब्द भी है। तो सुनहू जरूर और अपन मया दुलार दुहू। कौन सा पोजीशन में लेते हैं? और बड़े करना का। अच्छा, अच्छा। हाँ, पकड़। गणपति राजा, गणपति राजा, तोला सुमिरत हौं।